सुनीता महंत, अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ म सबो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। छट्ठी नेवता ले आवत खम्भेश्वरी के दर्शन, फेर सड़क हादसा, बाल बाल बचिस। आप मन ल बता दें कि जेजे पुल ले गोबरा सड़क मार्ग जब ले बने के शुरू होए हे, तब ले सड़क हादसा रुके के नाम नी लेवत हे। ठाकुरपाली ले छट्ठी नेवता ले आवत बेरा 4-5 बजे के संझा कचंदा के नर्सरी के तीर पिकअप म सवार 15-16 लोगन मन कचंदा के खम्भेश्वरी मंदिर में दर्शन करिन। थोरकिन दूर पहुंचिन कि बड़े घटना हादसा होइस। सड़क निर्माण सेती पिचिंग अउ मिट्टी के कटाव रोके सेती जेसीबी मशीन ले 10 ले 12 फीट के गहराई खोदे गए हे। पूरा पिकअप संग कुआं नुमा खाई म गिरिस। गाड़ी चलोइया के नाम प्रीतम यादव, रहुइया मलनी। सबो ला हल्का फुल्का चोट आए हे। एक 10 साल के लड़का ला गंभीर चोट आए हे। घटना स्थल ले सीधा जेजे पुल स्वास्थ्य केंद्र लोगन के मदद ले भेजे गइस। बाकी लोगन मन सब ठीक हे। जानकारी बता दे कि सड़क चौड़ीकरण के दौरान कचंदा के नर्सरी के पास दोनों कोति कुआंनुमा गहराई खोदे गए हे, लेकिन दुखद पहलू कि विभाग के लापरवाही के कारण लोगन ला भारी नुकसान अउ परेशानी होवत हे। आप देख सकत हवा, कल्पना कर सकत हवा कि घटना कतना भयानक हे। कोनो सूचना, कोनो रुकावट या फेर गति अवरोधक तक नी हे अउ बिना संकेतक बोर्ड के काम करवाए जावत हे। फेर घटना तो दिन के उजाला म होए हे। अगर कोनो रात के होए ले घटना अउ कतना भयानक हो सकत रहिस, अउ जेन खाई म घटना होए हे, ओ खाई म कई फीट पानी तक भरे हे, अउ गाड़ी म सवार एक आदमी सुरक्षित हे, जेला कोनो चोट तक नी आए हे। मीडिया जब जानकारी लेना चाहिस घटना के बारे म, फेर मीडिया के टीम ल देख मौका ले भाग निकलिस। जब कोनो गलत नी करे हे, त फेर आखिर मीडिया के टीम ल देख के भागिस काबर? सीजी पंचायत न्यूज ले राजेश महंत की रिपोर्ट।